अकेले लाथे। टेड़गा होगे, तेला देखावा ना दऊं। अतका देर ले सोच सोच बना दिस गोल गोल। वही चलत दिखाना चाहिए। कुछ नहीं करत हूँ बहनी, मैं मार्केट जात हूँ घूमे बर। मोर बनाए जय जोहार संगवारी हो, अभी इंट्रो करत हन, पूड़ी बनात बनात। जय जोहार, छेरछेरा पुन्नी के बहुत बहुत बधाई हो और गाड़ा गाड़ा बधाई। आप मन ला कल मिलही, है ना, एक दिन बाद। गाड़ा गाड़ा बधाई, कोटि कोटि बधाई हो कहिथे बाबू आज। ये देखो और ये देखो, गाड़ा गाड़ा बधाई हो। गाड़ा गाड़ा बधाई हो। तो अभी हरे ये हमर मॉर्निंग रूटीन। और देखो यहाँ पे सेवई भी बने हैं। ये देखो। आज खीर नहीं बनाया, सेवई बना। का बात है जी, आज एकदम पूड़ी उड़ी बनत हे। आज छेरछेरा पूर्णिमा हरे। वैसे हर पूर्णिमा बनथे। पूर्णिमा के दिन ना लड्डू गोपाल जी खीर पूड़ी भोग लगाबे और पितृदेव मन ला तो बहुत प्रसन्न होथे, बहुत आशीर्वाद देथे। देख तो, पलटा तो, पलटा तो। ओ दे, पूरा जर गे। अरे नहीं जरे ना। नया गेहूं से बना, बढ़िया बने। आज नया गेहूं से। नया गेहूं से मतलब? नया गेहूं मतलब गेहूं खरीद के और पिसवा के आज। ले लाथे। टेड़गा होगे, तेला देखावा ना दऊं। अतका देर ले सोच सोच बना दिस गोल गोल। वही चलत दिखाना चाहिए। हो जाथे भाई, एक आध ठन गलती नहीं होही, नहीं कहा। बनाए तुरंत नहीं आए ला। नहीं आवे। सीखा था संगवारी हो अभी अभी। का खा रही है बाबू? हाँ? और क्या पी रही है बाबू? अच्छा, मजा आ रहा है। हाँ। तो संगवारी हो, अभी टाइम होवत हे शाम के 7 बजत हे। अब बाबू आप मन से छत्तीसगढ़ी में गोठियावत हे। चल गोठिया। कुछ नहीं करत हूँ बहनी, मैं मार्केट जात हूँ घूमे बर, बाजार। मैं भी जात हूँ। तहूँ जात हस? हाँ। का लेबे बहनी? मैं खिलौना दे हूँ। खिलौना लेबे? हाँ। तोर पास तो इतना सारा खिलौना है बहनी, एक ठन कुरिया म आ जाही सब्बो खिलौना हा, अतका सारा है। अउ सुन ना बहनी, ये लिपस्टिक ला ते काबर लगाथस? काबर लगाथस बहनी? का कारण है बता? घूमू जाथे तो लगाथे ना, थबक जुट्टी देखे हम बंद लगाथे। तो लइका मन नहीं लगाए बहनी, सियान मन लगाथे। मैं सियान हरव, ते लइका हरस, त लइका मन नहीं लगाए, सियान मन लगाथे। तो मैं बड़े सियान बन गए। पूछ ले पापा ला। बहुत बड़े सियान बन गए बहनी। बहुत बड़े सियान बन गए। चला तो मिरर में दिखा तो कतका बड़े सियान बने तेला। आ। देखा। चल। दिखा तो बहनी, हाँ। कैसे? ए दे, देख, कतका बड़े हो, देख तो ले। देख। बैक कैमरा से दिखात हूँ। बहनी, कतका बड़े सियान हो तेल, देख, ये देख। ये देख, ते अतकी बढ़ा, सब में कतका बढ़ा तेल, देख। दिखत हे बहनी? दिखत हे? नहीं बहनी, नहीं दिखत हे। कैसे नहीं दिखत हे? देख। संगवारी हो, अभी हमन जाथन मार्केट, हमन ह कुछ प्लानिंग करत हन, ओखर लिए हमन ह मार्केट जाथन। तो आप मन ला सस्पेंस बना के रखना है ना, कहाँ जाबो, कैसे करबो, तेन ला बाद में बताबो। बस अभी पैकिंग वगैरह चलत हे, 2 दिन के बाद में हमन निकलने वाला हन और घर में पूरे स्टाफ के मन रही। तो चलो फिर चलथन मार्केट में, जो जरूरी सामान है ओला खरीद लेथन। काबर बाहर जाबे तो बहुत चीज़ के जरूरत पड़थे और ठंड के दिन हरे तो और कुछ कुछ चीज़ के जरूरत पड़थे। तो ओखर लिए हमन अभी निकलत हन मार्केट, तो वहीं पहुँच के मिलथन आप मन से का खरीदबो हमन ह। और हाँ, अगर वीडियो आप मन ला अच्छा लागही तो लाइक जरूर कर देहू और भर भर के कमेंट जरूर करहू, ठीक है? छेम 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 कहाँ अलग अलग है? आजकल कहाँ पहनथस ते सेम सेम? आजकल नहीं पहनस। नहीं, मोला दूसर पसंद आ गए। तो हाँ, तू तो रेड पहनी है, रेड रेड पहनी है, रेड रेड। छेम छेम नहीं पहनी। चलो फिर चलथन मार्केट। टाटा बाय बाय। हमारे घर में आए भैया बैठे बर। बाबू ला बहुत ज्यादा पसंद करथे वीडियो, सब वीडियो देखथे भैया। हाँ ना बाबू, हाँ, हैप्पी न्यू ईयर बोलो अंकल जी को, बोलो हैप्पी न्यू ईयर। अगली बार तो रो रही थी। अब नहीं रोती, अब बड़ी हो गई हूँ। अगली बार रोने लगे, मोबाइल ले लिया। हमर पुराना घर में रथे भैया रेंट में। तो अभी हमन जाथन सुमित बाजार। चलो फिर एंट्री करथन। बाबू तू? बताओ। क्या? सुंदर वाली टॉप। सुंदर वाली स्कर्ट टॉप? हाँ। एकदम सुंदर वाली। एकदम सुंदर वाली लेगी। चला। तो मम्मी के लिए सूट खरीदे बर आए हन। ट्राई करके देखा। एक तो नहीं मिलेगा, ट्राई करके देख सकते हैं। हाँ, ट्राई करके देख। ऊपर से डाल के देख। ऊपर से डाल के देख लीजिए। कलर अच्छा अच्छा है। तो सूट ऊपर बस रही कुर्ती? हाँ, कुर्ती बस। और नीचे सलवार? लिए सलवार या पैजामा, लेगिंग्स जो भी है, मिलती है अलग। देखो मम्मी ट्राई करके देखत हे सूट ला, बताना आप मन कैसे लगत। हट तो बाबू, सामने से हट, सामने से हट जा। साड़ी ऊपर में। ये देखो ट्रायल रूम में दादी, दादी, बाबू, बाबू। तीनों तरफ आईना लगे हे। तीनों तरफ आईना लगे हे। कितनी सारी दादी। कितनी सारी दादी, ओहो। कितनी सारी मम्मी, ओहो। कितनी सारी बाबू, हाथ, हाथ, तीन ठन बाबू हे। बड़ा बाबू है, बहुत सारा बाबू है। के ठन बाबू? बहुत बाबू देखो। बहुत ढीला लग रहा है। ये अच्छा लगत हे। संगवारी हो, बाजार से आ गए घर और खाना पीना भी कंप्लीट हो गए। तो अभी मैं दिखाने वाला हूँ आप मन ला, हमन का का खरीदे हन मार्केट से। तो ये देखो, ये हरे एक कुर्ती है ना, मम्मी के लिए हरे, हाँ, XXL size में खरीदे हे। और वैसे भी अपन नाप से फिटिंग कराही, तो फिर वो ढीला ढाला ज़्यादा पहनथे, तेखर सेती वो कलर ला बताना और डिज़ाइन ला बताना आप मन कैसे लगत हे। कॉलर वाले पैटर्न में है। और एक ये वाले मोर पास बहुत सारा है, बहुत बहुत सारा है, तेखर सेती मैं नहीं खरीदे हूँ। अभी दिवाली के टाइम खरीदे हूँ तो पहने भी नहीं हूँ, स्लीव नहीं लगे हे ओमा, तो ओला लगवाहूँ अभी और ओला पहनहूँ, तेखर सेती मैं नहीं खरीदे हूँ। और ये हरे सेकंड नंबर कुर्ती, देखो कलर कितना प्यारा लगत हे और डिज़ाइन भी बहुत ही सुंदर है, है ना। और ये सब 800-900 के रेंज में है और कपड़ा बहुत ही अच्छा है। बताना आप मन ला कौन से ज़्यादा अच्छा लगत हे। तीन कुर्ती खरीदे ना, तो ये वाले हरे, सब ला पहन पहन के देख रहे, देखा से उल्टा हो गई। ये देखो, ये हरे थर्ड नंबर की कुर्ती। अच्छा लगा ना? ते बता ना जी, तोला कौन सा अच्छा लगा? येलो। ये है। ये वाला। और ये ब्लू भी तो अच्छा लगा, ये भी तो अच्छा लगा। ब्लू भी ठीक है। और एकर मन के लिए लेगिंग्स नहीं खरीदिस हे, ये वाले कपड़ा खरीदे हे, चूड़ीदार बनवाए हे। हाँ ना, देखा हो कपड़ा मार्केट से का का खरीदे नहीं के, और कुछ कुछ फैंसी सामान, अगर बाहर जाबे तो फैंसी सामान तो जरूरी खरीदे ना। तो ये देखो छोटे छोटे वाले बॉडी लोशन, ज़्यादा बड़े कैरी करके ले जाना मुश्किल हो जाथे। पॉन्ड्स। पॉन्ड्स के शैम्पू टाइप लगत, लेकिन एकर खुशबू बहुत अच्छा है। चाहे मोर नाक में आ जाए। काखर काखर नाक में खुशबू बदबू नहीं आते, कमेंट करके बताओ संगवारी। मम्मी के में नहीं आ। अब ये अभी नहीं, बचपन से नहीं आया। जेल वाले आईलाइनर खरीदे हूँ। आईलाइनर, काजल और आईब्रो भी लगा सकते हो, है ना। एला दो एक संग मिलिस हे। इतना रुपया का खरीदा होगा, सब फेंका गे, पता नहीं किस में रखे हो। बाबू यूज भी कर डरे, ब्रश में लगे हे। और ये दीदी खरीदिस मम्मी अपन लिए, मैं अपन लिए खरीदे हूँ इसमें वाला दो डिब्बा, एक कलर वाले, एक रेड कलर के। और नेल पेंट और बिछिया भी खरीदे हूँ। ये देखो बिछिया पहन रहे हैं। और का खरीदे हन? एक ठो गाउन खरीदे हन, नाइटी। और हमर मन के साथ में जाने वाला है हमर दादी, तो वो भी आ जाही कल परसों। अभी ओकरे से बात होवत रहिस हे कॉल में। ये देखो, ये हरे गाउन, बताओ ना आप मन कैसे लगत हे। और ये सब सामान है सुमित बाजार के हरे, सुमित बाजार से खरीदे हन। और का खरीदे हन? दो ठो दुपट्टा, लेगी। अब ये देख, एक ठन ये बताओ, एक ठन ना, एक चैन वाली है। देखे नहीं पाए हम। आए, हमन देखे नहीं पाए। कौन सा मन छोटे बच्चे हैं, वो तो चैन वाले पाए। ये रे चैन वाली, ये रे, छोटे बच्चे रहिथे। कोई बात नहीं, डिजाइन टाइप के। ये रे, छोटे बच्चा वाले मन चैन पहनथे, मैं कहाँ चैन पहनथे, पहनबे तही है। और भैया आए हैं, बता दें भैया। तमन्ना पापा दिखा भैया, एको बार नहीं दिखा हमको। कौन है? वीडियो बना था, वीडियो। कौन है यार, किधर वीडियो बना भाई, पूरा जनता है। पापा हरे संगवारी हो, मतलब, तनु तमन्ना तो आप मन जानते हो, है ना? अब भैया हा बहुत दिन के बाद में आए हैं अभी, वो भी हमारे घर के नाम से नहीं आए हैं, कहीं बाहर गए रहिसे तो फिर रात हो गई, जगह की रुकिसे, कहाँ रुकने वाला है, नहीं रुकने वाला है। तो संगवारी हो, आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है कि आप मन ला पसंद आए होही। अगर पसंद आए होही वीडियो हा, तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। पढ़ाई करना सीखत हे बाबू हा। तो चलो संगवारी हो, मिलता हूँ कल के ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।